सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। नवादा के चुनावी सभा में प्रधानमंत्री के साथे सीएम नीतीश कुमार कहलका कि नई पीढ़ी के जंगल राज के बारे में बतलावल जाए। उन्हें कांग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे कहलन कि ई चुनाव में बेरोजगारी है सबला बढ़गर मुद्दा। लखनऊ आरा एक्सप्रेस वे पर गरजल लड़ाकू विमान। ई बच्छर के पहला सूर्य ग्रहण आज लग रहल है, बाकी अपन देश में ई सूर्य ग्रहण न देखल जाए। आईआईएम बोधगया के छठा दीक्षांत समारोह में उप राष्ट्रपति धनखड़ कहलन कि युवा सभे के चुनौती के अवसर में बदले के चाहिए। कर्नाटक के बेलारी में 3 किलो सोना, 103 किलो चांदी के साथे 5 करोड़ 60 लाख रुपया नगद पुलिस कैलक बरामद। इजराइल के प्रधानमंत्री नेतन्याहू के खिलाफ लोग सड़क पर उतरलन। पाकिस्तान में आतंकी हमला होयल, जेकरा में 6 गो सुरक्षा कर्मी के साथे 12 गो आतंकी के ढेर कर देवल गेल। गया आजाद पार्क में आज नया साल पर समारोह आयोजित करल जा रहा है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के भाई पंकज मोदी विष्णुपद मंदिर में कैलन पूजा अर्चना। गुरारू में एगो नौकर 10,000 रुपया के लेके अपन मालिक के हथौड़ा से पीट के कर दिलक हत्या। फतेहपुर के संडेश्वर गांव में आग लगे से 500 गेहूं के बोझा जर के हो गए खाक। आओ अब कुछ खेल के समाचार। टाटा आईपीएल के कल एगो मैच में मुंबई इंडियंस दिल्ली कैपिटल के 29 रन से हरौलक त Lucknow super giants Gujarat Titans के 33 रन से हरा दिलक। ऑस्ट्रेलिया दूसरका हॉकी मैच में भी भारत के 4-2 से हरा दिलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि राज्य के 14 जिला में आज पानी बरस सका है, साथे साथे ठनका के साथे बिजली भी चमक सका है। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।